विश्वयातं दशांगुलं पुरुषंगिवनं सभ्य उचितं वचनं भव्याः उतो मातुजातनं जीवनं दीवरहितो यतावनमस्महिमाः जातपुरुषजातल्पिता Puruषा सहस्रख्यं सहस्रपादं शम्भो मे विश्वरूपं पुष्टं शम्भुसाङ्गं ॐ पुरुषायं सर्वं जुहुतं जस्यभुवम् उद्दामृतं शतशरो जपनो नाते रोहितेन ॐ एतावनस्य महिमा अतो ज्येष्ठस्य पुरुषाय पुरोपादस्य विश्वभुवानि त्रिपादस्य पुरुष पाद्य सर्वोत्तम ततो विश्वदेवो शशनासने ततो विराजितं विराजपुरुषं सराजितं देवो भूमा तस्माद्याते सर्वभूत सम्मुते पृष्ठद्वयं शङ्कुशं चक्रिभ्यं नारायणं नमस्ये ॐ तस्मै द्रव्यात्मनि सर्वभूतचरं सामानि जज्ञरे छन्दासि जज्ञरे तस्मात् बीजं कुलं विरोजये ॐ तस्मादस्य अजायन्ता जाकचोभिभयायतां गावोयति जहो तस्मादायत जाभया ॐ तं यज्ञस्य वहस्य पुत्रं पुरुष जातमग्रतः तेन देव जयन्ते सर्ववृक्षं पुनश्यति ॐ जन्पुरुषं जलेरोगं कपिलाभं कल्पयानं मोखकिं पामश्यो कुलाहो किं मोरुपादभर्षणम् ॐ ब्रह्मणे मुखश्ये शम्भुबाहुराजं कुरु शुद्राजायत ॐ चन्द्रमामनशोगात चक्षुषूर्यो जागत शुद्धाशुपश्चमेद्धं जायत ॐ नभ्यासंपत्रिक्ति शिरसि समर्पणम् अर्धान्तिभो शुद्धा उत्तारकं कल्पायन ॐ तत्पुरुषेण अभिसादेव जिज्ञावतन्नता वसन्ति संकितां विश्वं ये
विश्वकर्मिणे समावर्तगार्ते तस्सं दुष्टं विभद्रपातमिति तस्मं तत्र मनरामग्रे ॐ देवः मरुभूवसं महन्तं मारुतं वन्दं महन्तं मारुतं वन्दं पुरुषो बृहस्पते ॐ प्रजापतिश्च गुरुवे अन्तरात्मनोविदे तस्मो योनि धर्मधारा तस्मो हस्तो विश्वाम् ओम जादेवो देवी आवतुं देवं पुरोहिता पूर्वे भ्रंतो मानसचारो ब्रह्मे ओम चारो ब्रह्मयो नयनो अग्ने भागे अद्भुतं जक्षोषे ब्रह्मो विद्या देवस्यो असन्नासे ओम सुष्वदे लक्ष्मीश्च ब्रह्मो धनुरत्तदाशनकित्रानुदोषामि इष्टानुशानुशानुशानुसर्वलोकशामि